100 रुपया 50 रुपया 70 रुपया 80 रुपया 85 रुपया 90 रुपया 95 रुपया 100 रुपया 105 रुपया 102 रुपया 103 रुपया 104 रुपया 105 रुपया 106 रुपया 107 रुपया 108 रुपया 109 रुपया 110 रुपया 111 रुपया 112 रुपया 113 रुपया 114 रुपया 115 रुपया 116 रुपया 117 रुपया 118 रुपया 119 रुपया 121 रुपया 122 रुपया 123 रुपया 124 रुपया 125 रुपया 126 रुपया 127 रुपया 128 रुपया 129 रुपया 130 रुपया 131 रुपया 132 रुपया 133 रुपया 134 रुपया 135 रुपया 136 रुपया 137 रुपया 138 रुपया 139 रुपया 140 रुपया 151 रुपया 152 रुपया 153 रुपया 154 रुपया 155 रुपया 156 रुपया 157 रुपया
रुपया, 89 रुपया, 80 81 82 रुपया, 83 84 रुपया, 85 86 रुपया, 87 88 रुपया, 89 रुपया, 90 91 रुपया, 92 रुपया, 92 रुपया एक बार दो बार, 92 रुपया, 92 रुपया एक बार हमारा सुपर, 92 रुपया, 92 रुपया एक बार दो बार, 92 रुपया, 92 रुपया, 92 रुपया एक बार दो बार, 92 रुपया, 92 रुपया तीन बार ₹85 ₹70 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹85 ₹80 ₹
छह नंबर करो।